बुख बदहाली गुरबत ऐं बेरोज़गारी त ॼण सुहिणी सिंध जो मुक़दर बणिजी वई आहे। गुरबत जे पीड़ाउनि जा दास्तान सॼी सिंध में विख विख ते विखरिया पिया आहिनि। उन्हनि दास्ताननि मां गड़ी खैरो जे पोरियत गुल मोहम्मद उर्फ गुलू जत जो दास्तान पिणु हिकु आहे। ॿिनि ॿारनि जो पीउ गुलू जत पेट जे बाहि विसाइण लाइ सख़्तु पोरियो ऐं महिनत त करे थो, पर गर्मियुनि सर्दियुनि ऐं बरसातुनि में पंहिंजे बचनि जे बचाव लाइ सवाइ जी झोरण जे कुझु बि नथो करे सघे। पाण ऐं संदसि घरवारी ॾींहं राति महिनत करे सिर्फ़ु एतिरो कमाए सघनि था जेको पेट जे दोज़ख खे भरण लाइ बि नाकाफ़ी आहे। रोटी कपिड़ा मकान ऐं ग़रीबनि खे 50 लख घर ठहिराए ॾियण जा नारा हणंदड़ हुक्मराननि खे कहिड़ी ख़बर त जॾहिं निटहण उस में बर्फ़ जहिड़ियुनि सर्द रातियुनि में खुलियल आसमान हेठि ॿचिड़ा ज़िंदगी ऐं मौत जी जंग विढ़ंदा आहिनि त माउ पीउ जो जी कीअं झुरंदो आहे। असांजो पीउ ग़रीब आहे, असां वांधा वेठा आहियूं। असांजो पीउ कमाए नथो, असां ईअं खाए घर में वेठा आहियूं। असां ॾींहं में सरूं था उतो पिंदा पंहिंजा खाईंदा था वठूं। न असां वटि कुझु आहे, न असां वटि कुझु शइ न आहे। तव्हांजी इहो मदद कयो, तव्हांखे असां दुआयूं कंदासीं, असांजो घर ठाहियो। सिर्फ़ु असां वटि कुझु न आहे। असां हीअं ख़ाली वेठा आहियूं घर जे। ॾींहं तपियल काॾे वञूं, कंहिंजे घर वञूं, कंहिंजे सहारे ते असां वेंदासीं। पीउ बि हिकिड़ो आहे असांजो, न ॾाॾी न ॾाॾो मुंहिंजो, कोई असांखे नथो कराए करे। सिर्फ़ु तव्हांजी मदद इहो तव्हां घर ठाहिजो। अपील थो करां, मां अर्ज़ु कयां थो, ग़रीब मिसकिन आहियां, मोलाई माण्हू आहियां, मां मज़दूर माण्हू आहियां। कंहिं महिल आहे मज़दूरी, कंहिं महिल न आहे, पेट बि नथो पाले सघां। मां मजबूर आहियां, नंढा बच्चा आहिनि, ॾिसो था उस में सड़ां थो कयां थो। घर बि सॼो ख़तमु आहे। पाण ॾिसो था घर जो बि हाल, न बाथरूम आहे, न किचन आहे, न छा आहे, न लेटरिन आहे। मां ग़रीब मिसकिन आहे, उस में सड़ां थो, नंढा बच्चा आहिनि। मुंहिंजो अपील थो कयो वञे सभु कंहिंखे, बिलावर खे, सभु खे, जंहिंखे बि आहे, जेके बि आहिनि, मुरादिली शाह आहे, जेको बि आहे, सिंध वारनि में अपील थो कयां त भलाई कयो वञे। ग़रीब मिसकिन आहियां, ॾिसो था मुंहिंजी हाल, मुंहिंजो नंढा बच्चा आहिनि, उस में सड़नि था। बसि सियारे में सड़ां थो, उस में गर्मी आहे। ॾिसो पंहिंजा हाल केॾो हाल आहे। मनारी में छा में पुसूं था वेठा, कली मथो ॾिनल आहे। बसि छा कयूं, ॾिसो पाण था, पाण बि ॾिसो थोरो हेॾो घर जो बि हालत माना बि ख़तमु आहे। सॼो कोठड़ी बि हुतो हुतो को 100 ॾे, को 200 ॾे, इहो सिरां वतम कचूं। इहो बसि भलाई कयो जेको थी सघे। मां ग़रीब मिसकिन आहियां, नंढा बच्चा आहिनि, मां मज़दूर माण्हू आहियां, मज़दूरी कंदो आहियां, कंहिं महिल आहे, कंहिं महिल न आहे। मुंहिंजी हालत आहे, ग़रीब घर आहे, हर शइ मुंहिंजो कोन्हे। मुंहिंजा बच्चा बुख ते आहिनि, छा मूंखे आहे। मां ग़रीब मिसकिन आहे, मींहं में रशे में टुमा थी, हर शइ ग़रीब मिसकिन आहे। मां ग़रीब जी करनि हमत, उस ते मानी कंदी आहियां, धुप ते मानी कंदी आहियां। बचनि जो गुज़ारो आहे, लेटरिन का न आहे, चुल्हो न आहे। ग़रीब खां घर टुमे थो, क़ुर शरीफ़ पिया आहिनि, हर शइ पई आहे। मां टुमा थी, बच्चा मुंहिंजा टुमनि था, उस ते बि वेठा आहियूं। आहे न आहे, असां ग़रीबनि जी दां ॿुधे, असां रोज़ी न आहे, न पिनी खाऊं था। खुलियल आसमान हेठि ज़िंदगी गुज़ारींदड़ हिन कुटुंब जो दर्द बजट ठाहींदड़ पेट भरियल हुक्मराननि खे कीअं सम्झ में ईंदो, जंहिं जा कुता बि वॾनि गाॾियुनि में ऐं आलीशान कमरनि में पलजंदा हुजनि। सिंध जिते बेहस हुक्मराननि जे वर चढ़ियल आहे, उते काफ़ी अहिड़ा दर्दमंद मुजाहिद बि आहिनि जेके दर्दमंदनि जी दवा बणिजी इंसानियत जो गाच ऊटो रखंदा अचनि था। जेकब न्यूज़ हमेशह दर्दमंदनि जे दिलि आज़ारींदड़ आवाज़नि खे अवाम आॾो पेश कयो आहे। अहिड़नि ई इंसानियत लाइ उत्साह बणियल दर्दमंद दिलयुनि जे लाइ हिन कुटुंब जी सहायता लाइ अपील कजे थी पई।